अब मैं तिलावत कुरान मजीद के लिए दावत देने वाला हूँ कारी मोहम्मद सुमामा जाहिद को कि वो तशरीफ़ लाएँ और तिलावत कुरान मजीद से हमारे दिलों को मुनव्वर करे। कारी मोहम्मद सुमामा जाहिद साहब। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वद्दुहा वल्लैलि इज़ा सजा मा वद्दअक रब्बुक वमा क़ला वललआखिरतु खैरुल लक मिनल वलसौफ युअतीक रब्बुक फतरज़ा। वद्दुहा वल्लैलि इज़ा सजा मा वद्दअक रब्बुक वमा क़ला वललआखिरतु खैरुल लक मिनल ऊला वलसौफ युअतीक रब्बुक फतरज़ा। अलम यजिदक यतीमा फआवा ववजदक ضالا फहदा ववजदक आइला फअगना अलम यजिदक यतीमा फआवा ववजदक ضالا फहदा ववजदक आइला फअगना فأما اليتيم فلا تقهر وأما السائل فلا تنهر وأما بنعمة ربك فحدث وأما بنعمة ربك فحدث لا إله إلا الله والله أكبر ولله الحمد بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس
الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. صدق الله